कांच असन दमकत सकल सूरत चाहिए त भाई बहुत सारा स्किन केयर करे बर पड़थे, लेकिन अगर आप मन से नहीं होय त मैं जो मेकअप बतात हूँ वो कर लेवा। और अगर तुमन के चेहरा तेलहा है तभो अइसना मेकअप कर सकत हा बहुत आराम से। एकर बर तुमन ला चाहिए लिक्विड वाला हाइलाइटर। पहली प्राइमर लगाया है अच्छा से, ओकर बाद लिक्विड वाला हाइलाइटर लगाना है, ओकर बाद जो हम अपन मेकअप करथन ना वही करना है, लेकिन पाउडर बहुत कम कम लगाना है। ऐसे एकदम कम नहीं, पर जितना जरूरत है उतना तो लगाए बर पड़ही। फिर ओकर बाद अपन आई मेकअप अच्छा से कंप्लीट कर लेवा, लेकिन आई मेकअप में भी थोड़ा सा चमक वाला आई मेकअप लगाहा, जे थोड़ा तेलहा टाइप के दिखाई दे। ओकर बाद कंटूर वगैरह कर लियन, क्रीम वाला कंटूर लगाना है जो कि मैट भी दिखाई दे। और ओकर बाद मैं एमे थोड़ा सा आई मेकअप ना अच्छा से स्मज करत हूँ ताकि मोर पूरा मेकअप बहुत अच्छा दिखाई दे। अब ओकर बाद फिर से लिक्विड वाला हाइलाइटर ले लेना है और ब्रश के मदद से पूरा गाल में ब्लश के ऊपर भी लगाना है और हाइलाइटर भी लगाना है और ग्लॉस वाला लिपस्टिक। अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक करके शेयर कर।